लुगावड़ी तो टाइम माथे रोटियों दे कोनी। आज यूं करूं, हावरे जाऊं, हावरा में हवजी कराई पावणा ने चकाचक घी में चूरमो। धोक दो हवजी। आ गया, जीवता रो जीवता। कीकर हवजी, तबीयत पाणी तो ठीक है के? हाँ, दिखो रिया नी, ठीक ही भाई, वेरो को है भाई। यूं करो पामणो, वो मोसो पड़ियो जो वो लाओ पा, अठे मोसा माथे विराजो पा। लो, पावणा री अतरी ज खातिरदारी, पावणा खुद मोसो लेन पावणा मोसा माथे बैठे। थोनी हरम आवणी सीजे, मैं बूढ़े काळे मोसो लेन आऊं, थे ऊबा ऊबा देखो। हाँ, हाँ, मैं पो लाऊं मोसो, थे विराजो। मेरे पावणा बताओ, मां बेटी कीकर ठीक है के? अरे बेटी तो ठीक है, हाल चाल तो पावणा पूछो। थोरे बेटी जैड़ी लुगाई मिल जाए तो मिनख रो कोई हाल वे, ओ थोने ठा कोनी अजे। छोरी तो लान गाय गा, कितनी हीदी है। हाँ, पावणा घणा बोलो मती। हवजी, अबे पावणा ने वातों में मती वलमावो ने पावणा मोसो ही हाथे लईने बैठा है, अबे कोई लोटो ही हाथे लईने पीवे के? पाणी तो नी पावो तो नी सही, पावणा ने सा तो पी उकाड़ो, थोड़ी तो पावणा री कदर करो, हावरे आया पावणा। तो कुण बुलाया जको आया? ए बगर बुलाया आया तो ही थाने बेवाणिया मोसा लावर कह दिया, कोई धक्का तो कोई दीदा कोनी, सा तो पी उकालती, बाकी अबे सा उकालो कीकर, सा पत्ती तो है कोनी। सा पत्ती के? सा पत्ती तो मारे थैला में पड़ी है, मैं पाली गयो तो जो लेने आयो घर वास्ते, थे को तो लईन दऊं जो सा पी उकालो। पामणो सा पत्ती तो थे लई जाओ, बढ़िया कीधी, खत्म वियोड़ी है, जको वा लईन पैकेट दे दो, बाकी अबे सा तो कोनी वणे, कोई है के दूध ही आज तो फाटो पो। अरे सा पत्ती रो को काम है, सा पत्ती तो मारे घरे लेगू। वाह हवजी, अबे सा ही आगे जावा दो, पाणी नी पायो, सा नी पावो, रोटियों तो पी जिमाड़ो, भूख लागी है। अरे पामणा, थोरे जैड़ा होना हरीका पामणा, बाकी अबे आ हऊ करे कोई दख घणो जीव ने। अबे आज कोई है कि पीणो पिसावणो तो ना, आज पिसायो कोनी। थोरा होरो जी को ठा कठे पंचायतियों करान गिया पा, जको अबे आटो ही कोनी। तो अबे कीकर वणावे पामणा रे रोटियों हवजी, बाकी हवजी रो तो जीव घणो ही करे के पामणा ने तो चकचक तो चूरमो जिमाड़ू, गुड़ घालू, ने कोई कहूँ के पामणा रे तो मैं तो हीरो ही पो वणाऊं। बाकी अबे हवजी कीकर करे, हवजी रे तो पामणो वेरी अटे वटे मांगे ने लईन पा वणाऊं, बाकी कोई करूं, बड़ी तो कोई लायोड़ो कोनी। गैस री टंकी आ काले ही खत्म वी है, जको अजे वाई कोई भराई कोनी। दख तो घणो है हवजी। अरे कोई कहूँ पामणा, मारो ही कालजो दुखे रियो के एड़ा होना हरीका पामणा आया घरे। ने देखो कोई खातिरदारी कोई करूँ नी मैं तो, कोई खातिरदारी करूँ कोई, घर में कोई चीज ही कोनी। माँ जैड़ी बेटी ने बेटी जैड़ी माँ। भाई कोई रोटियों खवाणे ने एड़ी हऊ, मैं तो होशियो सक सक तो सूरमो खाऊं ना टाई ने मैं तो मारो टाइम ही खुटी कीधो। अरे पामणा कोई कह रिया थे, कोई होला बोलो, कोई है कि अबे थोड़ो ऊसो हुणीजे। पामणा वा अबे थे बो, मारे तो कोई काम घणो है, जब मन तो अबे काम करनो पड़ी। थे ही कोई पामणा केने आया वेता तो सोरो रे आगे स्कूल री छुट्टी राखता तो थे थोड़ा हाळाऊ वातो करता। अबे थे एकला बैठा बैठा कोई करो, थोरे कोई मोड़ो वेतो वे ने कटी आगे जाणो वे तो ही फसे कोई है कि अबे थे एकला बैठा बैठा कोई करो। मैं ही हवजी रो जमाई हूँ, आज तो सूरमो खाई नी जाऊं। हवजी, थारे जितो काम वे करो कोनी, मैं तो अजे हफ्तो भर अटी सूं। अरे पामणो, हफ्तो भरिया? हफ्तो भरिया अटी तो रही जाओ थे, भले ही रो। हाँ, थे अटारा पामणा जमाई हो जो रोईस के, बाकी यूं कहती मैं के मारे तो कोई है के अबे अन हफ्ते नी जाणो है मारे पीर। वटे कोई है के मारे राती जोगो है, जको थोड़ो काम है, जको मने हफ्तो भर वास्ते जाणो पड़ी। जको वा यूं करजो, थे रोटियों पोईजो, ने टाबरियों ने अगर टिप्पण बीजा भरन देजो, जको वे स्कूल होरा जाई, ने थोरो होरो जी री भी करजो, ने जीमजो अटीस। अतरी थोरी पोस वे तो भलो ही थे रही जाओ अटे। ए हवजी, मु तो मजाक करूं, इतो कटे टाइम पड़ियो के हावरा में रहूं। तो इण काम आयो तो के हवजी, थोरे तो गायो न भयो न है, जको कोई है के थोरी बेटी है नी, ए मोदी घणी है। जको एक डॉक्टर ने बतायो, जो डॉक्टर कियो के देसी घी में नी दवा देणी है। जको है नी कोई स्यारेक पोसेक किलो घी वे तो बंडी पी दो, जको मैं लेने पो जाऊं, थोरे बेटी रे दवा करनी है के। ए, कोई वियो वने? मने तो कोई कोई कियो ही कोनी ने। थे अकणे आईने बैठा ने अबे बात करो। बेटी को घी वत्तो है, रुको थे बो, 5 किलो री बंडी भरियोड़ी पड़ी है, ले जीजो। ने हाँ, टाइम में दवा करने खवाणजो वने। हाँ। थे होस ही मती करो, थारी बेटी ने तो मैं मोसा माथे हुतो राखूं, ने वन कन काम कोनी करूं, काम तो हैंग मैं इज करूं, मैं दवा बणान दे दूं, थे बंडी लाओ फटाफट। पामणो यूं करो, मारी छोरी ने अठी मेल दो, वटे को दवा देवीजे, हावरा में को हुतो रेवीजे के, हावरा में तो लारने काम करनो पड़ी, मैं दवा दे दूं। अरे ना, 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 हऊजी, थे बंडी दे दो, थे दवा अतरी तकलीफ मत लो, मैं हूँ नी, मैं घणो काम करूँ, थे बंडी दो मने, फुर्ती करो, बंडी लावो। पामणा, थाने तो खेत में केरा बीजा ही वालना वई, थे कटे घरा काम करान बो, थे यूं करो, टाबरों नी मेल दो, अब 4 दिन स्कूल खोटी वई तो वई, ने मारी सोरी ने मेल दो, जको मैं अटे दवा दे दूं। ए, हऊजी लागे बंडी को देनी। अरे हऊजी, कोई है के वा टपी आई, जण पछे घर हुनो हुनो पो वई, ने मारो तो कोई जीव ही कोनी लागे वने वगर। जण वास्ते तो मैं कदी भेजू कोनी वने अटे। एक आधे दन वास्ते आवे तो कोई नी। अबे अटे हफ्तो 10 दन रही जे पछे मारे अटे घर हुनो वे जाई। बंडी दे दो। वाह, वाह, ठीक है पावणा, मैं बंडी पी लऊं। सूरमो करने नी खवाने सही, घी री बंडी लेगू, आगे जाओ तो सूरमो करने खाओ। हऊजी, बंडी एड़ी केड़ी उंडी रखी हो, वेगा आवो, मारे मोड़ो वे, खेत में काम है। और हऊजी रे कोई दीवार विसार है कि कोनी, बंडी लावे कोनी रिया। पामणा ने तो सा ई कोई पाई नी, कोई पाणी रो ही कोई पूछ्यो नी। कम से कम बेटी रे वास्ते तो जीव हाले कि नी हाले इनो रो। पामणा, ओ लो, मार बेटी ने दवा देजो टाइम माथे। सासू जी दो, मारे मोड़ो वे रियो। हेलो बेटा, डॉक्टर कियो ज्यूं दवा लेजे। हाँ, भावे नी भावे लेजे, ठीक है? पामणा हाथे घी रो डब्बो मेल दियो मैं। हाँ, तू ध्यान मत करजे, हैंग ठीक वे जाई। हाँ, मारे कोई वियो, मैं तो एकदम ठीक हूँ, कां नी दवा लऊं? क्या पामणा इस तो कियो थारी बेटी बीमार है, देसी घी में दवा लेवा रो कियो, जण वास्ते मैं घी रो डब्बो दीदो। अरे माँ, थारा पामणा थने वेंडा वणाई गया है। अबे वे घी रो पीपो लेने वटी रस्ता में जाईने वटी चूरमा वणाईने खाई वे तो घरी कोई लावेला नी, कोई हाथे नी आवे अबे घी। पामणा तो कावल निकलिया, मने वेंडी बणा दी। पामणो ने सारो गुट्यो पो पाया वे तो चार रोटियों पे जिमाड़ी वेती तो आज 5 किलो घी रो सुनो कोनी लागतो मारे, इतो घी गियो मारो। तो वही ने घरे गियो तो लुगावड़ी एक टिपरी घी कोनी गालेला, हैंग हेठो कर देला। यूं करूं के अटीस कटी किराणा मातू आटो ला दूं ने गुड़ ला दूं, खे घालूं अटे ने बाटा कर ने चूरमो वणाऊं चकचकतो 5 किला घी रो, ने पछे जीम ने पछे जाऊं घरे।